गौ ब्राह्मण प्रतिपाल महाराजा एक हजार राज श्री रामचंद्र जी ने घड़ी कमा सोने की छड़ी रुपए की मसाल मप्पल की गादी जजर के जामा खानों में कुंदन मस्तक के मोतन मोतन के मारा एक हजारात श्री रामचंद्र जी ने घड़ी कमा पार्वती पार्टी ਗਰਗਪਤੀ ਦੇਵਾ ਤਹਲਾ ਸਮਰੂ ਗਰਗਪਤੀ ਦੇਵਾ ਤਹਲਾ ਸਮਰੂ ਗਰਗਪਤੀ ਦੇਵਾ ਤਹਲਾ ਸਮਰੂ ਗਰਗਪਤੀ ਦੇਵਾ मकीर <laughs>

i'll be you can पते क